ସୁନ୍ଦର କଥା ପୁରାଣର କାହାଣୀ ଶୁଣୁଥିବ ମଞ୍ଜାନି ବାବୁ ଗୋ ଶୁଣୁଥିବ ମଞ୍ଜାନି ସଜନୀ ମର୍ବେନୁ ପାଣି ଶୁଣଇଟା ପୁରାଣ କାହାଣୀ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର କଥା ପୁରାଣ ବିଧାନ ଦାନ ଶୁଣୁଥିବ ମଞ୍ଜାନି ତୁମେ ଶୁଣୁଥିବ ମଞ୍ଜାନି ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ତୁମାନି ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ତୁମାନି ଇଟା ମହାଭାରତର আগ দ্বাপর যুগরে জানো বনি কুন্তি দেবী বলি নাম আগ দুর্বাসা ঋষিଙ୍କ সেই যে କରୁଥିଲେ କେତେ ଯତ୍ନ ଆଗ ଶେଷ ସମୟରେ ଦୁର୍ବାସା ଜାଣ ମାଲା ଏକ ତାକୁ କରିଲେ ଦାନ ମାଳାରୁ ଯିଏ ଜପ କରିବ ସ୍ୱର୍ଗର ଦେବତା ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ଆସିବ ତୋହ ସଙ୍ଗତରେ ଶୃଙ୍ଗାର କରିବ ଏଠୁ ଅନ୍ତେ ଯାହା ହେଲା ଅନନ୍ଦେ ଏଠୁ ଅନ୍ତେ ଯାହା ହେଲା ଅନନ୍ଦେ ଶୁଣୁଥିବ ମଞ୍ଜାନି ତୁମେ ଶୁଣୁଥିବ ମଞ୍ଜାନି ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ତୁମାନି ଇଟା ସେ ତ ପୁରାଣର କାହାଣୀ ସଜନୀ ସଜନୀ ମୋର ତୁମାନି ଇଟା ସେ ତ ପୁରାଣର କାହାଣୀ ଯେତେବେଳେ କୁନ୍ତି ଛୁଆ ଥିଲେ 8 ବର୍ଷ ହଉଥିଲା ସେଇ ସମୟରେ ଦୁର୍ବାସା ଋଷିଙ୍କର ଆଶ୍ରମରେ ଦୁର୍ବାସା ଋଷିଙ୍କର ବହୁତ ସେବା କଲେ କୁନ୍ତି କୁନ୍ତି ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବଙ୍କର ମା ତ କୁନ୍ତିଙ୍କର ସେବାରେ ଖୁସି ହେଇକି ଦୁର୍ବାସା ଋଷି ଗୋଟେ ତାଙ୍କର ତପସ୍ୟା ସରିଲା ପରେ ଗୋଟେ ମାଳା ଦେଲେ ତ ଏଇ ମାଳା ଆମେ କାଇଁ କରିବି ପ୍ରଭୁ ବୋଇଲେ କୁନ୍ତି তো ই মালাকে যদি তুই জপ করবো যেন দেবতাকে ডাকবো সে দেবতা আসিকে তোর সঙ্গে শৃঙ্গার করবে কারণ এটা সৎ কথা বলে কুন্তি দেবী দিনে পরীক্ষা কলে মালা জপলে পরে স্বর্গর দেবতা মানে মর্ত্যকে আসে মোর সঙ্গে শৃঙ্গার করবে মু টিকে পরীক্ষা করছি বলে সাঙ্গে সাঙ্গে কানা কলে কুন্তি দেবী সেই সময়ে সূর্য দেবতাଙ୍କୁ ডাকলে সূর্য দেবতা আসি করি কুন্তি সঙ্গে মু তোর সঙ্গে রমণ করিব বলে তো কুন্তি মনা কলে গঙ্গাধর বরুণ মহানন্দ দুর্কেল পুরে টঙ্কা অর্পণ করিছন্তি বড় আনন্দে কবার হরি হরি বল বাবু গো তো সূর্য দেবতা কহিলে মুই যদি তোর সঙ্গে শৃঙ্গার নে করবি বলে দুর্বাসা ঋষিଙ୍କ অভিশাপ করে মুই নপুংসক মুই চিন্তা করবি ততে মোর ব্রহ্ম দান করবা কে পড়বা তো কুন্তি কহিলে মো তো ইহাদে শৃঙ্গার করবার বয়স নে হেবার প্রভু মতে মাত্র হইছে 8 বর্ষ তুমি যদি ব্রহ্ম দান করবা বলে সব ব্রহ্ম মোর কাନରେ ডালি দিও বলে তো সূর্য দেবতা কানা কলে
कुंती कर्ण रे ब्रह्म डाली देले कर्ण रो गुटे छुआ जन्म हैला तार नाम हैला कर्ण कुंती बड़ पुओ हेले कर्ण तापरे पवन ठारू पाइथिले भीमसेन को अश्विनी कुमार ठारू पाइथिले नकुल को इंद्र ठारू पाइथिले अर्जुन को धर्म ठारू पाइथिले युधिष्ठिर को एंता करी छटा बापारू छटा पुओ जन्म हेले आ पंडु राजांकर ब्रह्मर जन्म हेले सहदेव तो दिने काण हैला आगो द्रौपद राजा घरे हो ननी कले से ही स्वयंवर आगो लाख बिंधा करिबा पाई लक्षे राजा को कले निमंत्रण जेतेबेले द्रौपदी घरे जन्म होइछन द्रौपद राजा घरे जन्म हेले जाग्रसिनी तो तांको तांकर बापा गुटे लाख बिंधा करबा पाई नियम कले स्वयंवर कांता भाबरे ताल ताल सात ताल पर्यंत गुटे खंब निर्माण कर से खंब ऊपर गुटे चक्र घुमुथिबा से चक्र ना केना राधा चक्र से चक्र ऊपर गुटे माछ किंद्रुथिबा ए माछे माछ कुतुरी जोड़ी सेटा हैला रोही माछ तो जेन वीर यदि माछर एक के एक सरल जाबा हां हां मोर झियो द्रौपदी ताको विवाह कर हाय गो किनी लोग मारी पारिथिते परे के स्वर्गे जे सचिपति हां इंद्र नहीं आसी हाय गो मर्तरे वासुकी सर्प हां हां से भी नहीं आसी चारि उना लक्षे राजा के निमंत्रण करथे लाख बिंधा पाए तो तल को जे दुष्टि ऊपर को मुष्टि जेते बेले तल के देखी करी पानी छेड़ा के देखी कर माछ किंद्रु थिबा माछर एक एक मारले जे द्रौपदी कन्या मिलेबा तो मर्त्यपुरे वीर पांडव अर्जुन एक के एक मारले द्रौपदी को विवाह करे तो सही समय जेते बेले घर के आसी छन मां कुंती को पचाल जे आमे गोटे सुंदर जिनिस के आनी छ मां मैं लेके कुंती नहीं देखी कर कहि देले जे तमे पांच भाई ताको बाटी कर कहा तो पांच भाई केंता भावरे बाटी थिले एक वर्ष पर्यंत समस्तंकर संगते द्रौपदी रहले तो जेन दिन भीमर पाली पड़ी थिला भीम एवं द्रौपदी राती अधा राति रे पिरती करुथिले राती अधरे पीर रति शेषरे रति सरला समियाती बह मन कला ससुर भीमंकर बापा किए जानी छ भीमंकर बापा पवन तो जेते बेले रति श्रृंगार करूछन द्रौपदी देहरु झाल मोर घिसरी जाउछि तो द्रौपदी चिंता कले ई समय रे यदि पवन टिके मोर देहती वास्ता बेले भल लागता तो पवन के काहे बोलबे द्रौपदी ससुर बनि के मान्य करबे सेटा केवल निमंत्रण करे जे मोर देहती यदि पवन टिके वास्ता बेले मते भल लागता बोले सेंता हिसाबे मन करिथिले द्रौपदी कन्या तांकर ससुर पवन देव श्री फकीर बेहरा कलार सम्मान रखी केतोटी भारत मुद्रा प्रदान करछन एवं दामचंदन एवं निर्मा चंदन कलार सम्मान रखी केतोटी भारत मुद्रा प्रदान करछन तांको सर्वोपरि बांगर मंगल हो बलंदी गवार हरि बोल गणेश सरस्वती विद्या भंडार परिपूर्ण करी बड़ हेले कोनोसी चाकरी बाकरी करंतु बलंदी गवार हरि बोल तमर बेले पकानक बापा आगो एही परि जनक मोहन पुराण अटे ज्ञान अरे एही परि जनक मोहन पुराण अटे ज्ञान जहा जानी कहिनी बुझाई जहा जानी कहिनी बुझाई सुनुती बम जानी ए तुम्हें सुनुती बम जानी सजनी सजन कर दुमानी जैसे महाभारत कहानी सजनी सजन महाभारत कहानी साथी मेरे काजी जाउतिले एही परि मोर मने सित ना बना रे मली फुलर मली दहना रे मली फुलर मली दहना
ପରୁଆ ଏବଂ ପ୍ରଦୀପ ପରୁଆ କଳାର